जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के मोर नया वीडियो में। तो हो गया हमर रेडी अउ आहन हमर राजनांदगांव बसंतपुर, कशिश राशि मम्मी भी आहे। आज एक लइका के सट्ठी अउ बर्थडे के कार्यक्रम, तो हमन अभी जात हन, तो आप मन ला भी दिखाएंगे। बाकी बहुत झन सगा है, वो ओकरो मन से भी मिलवाबो, तो बने रहो वीडियो में। अउ मैं भिलाई से आ हूँ, तो अउ कुछ दूसरा वाले कपड़ा वहाँ लेगे नहीं रहे, यही वाले बस रहिस हे, तो यही वाले पहने हूँ। अउ मैं मम्मी अउ कशिश राशि बोले भी रहे हूँ कि जब निकलहूँ घर से तो मोर कॉल कर देना करके, तो उतना टाइम कॉल नहीं करिस, तो दूसरा कपड़ा नहीं लाए। भैया जेकर शादी में हमन गे रहे हन, अउ भाभी भी आहे। आने वाला है वीडियो, तो तैयार हो गए हैं। अभी भाभी से भी मिलाएंगे आप मन ला। भैया एकदम भड़कत हे कि कैसे हमन तुंहर घर घूमे बर आए हैं, तो वीडियो नहीं बनाओ ऐसे करके, तो बनावत हन। ये हमारी भाभी श्री। सिंगल वाले भी डालना, मोर सिंगल वाले आना चाहिए। ए दीदी, तो हमन जात हन अभी। कशिश राशि हे, मन वीडियो में नहीं आन कहत हे। हमन हा, ए मन एकदम धीरे धीरे रेंगत हे, मैं कम से कम जल्दी रेंगत हूँ। पीछे अउ भैया तो एक कन भी जाना है, तब बोले गाड़ी में जात हे। भैया निकल गया। अरे मैं उल्टा डाहर चल दे रहे हूँ कैमरा पकड़ के। कॉपीराइट आ जाही, मत बजाओ। अरे यार, केक कटिंग भी स्टार्ट हो गई। हमन लेट हो गए यार। हाय करो, लाइक, सब्सक्राइब एंड शेयर बोलत हे भैया मन हा। मोरे बर सीट नहीं मिले हे। लइका मन एकदम ज्यादा एंजॉय करत हे। पैसा गिनत रे। तो फाइनली अभी हमन भी स्टेज में चढ़त हन, अउ भैया अउ भाभी हमर घर आए रहिस हे, तो मोला स्पेशली बोले रहिस हे कि हमर घर भी आना अउ वीडियो बनाना, तो बहुत ज्यादा अच्छा लगत हे, मस्त एंजॉय करत हन। यूट्यूब पे एकर भी चैनल है, तेला मत देखो। मतलब देखो भाई, मोर भाई, अरे बुआ के बेटा दोनों झन, अउ मोर चश्मा दे हे तो मैं थोड़ा सा एक ही बार। ये मम्मी मन चले गए खाना खाए बर, अउ मैं बस बचे हूँ, अभी जात तो पता नहीं ढूंढे भी रहे मन कहाँ हे। बस निकाले हो, भाभी स्टार्ट कर ले हे, भैया भी, अउ दोनों महान। हम भी खाएंगे, काबर कि बहुत ज़्यादा भूख लगत हे, मैं दोपहर में नहीं खाऊँ, अब ठूसूँ। भैया। और सेल्फी लेते हैं हम लोग। भैया भाभी रुके ल कहत हन, बट मन जात हे। विदाई लेथन। काबर विदाई लेथो, रुक जाओ। रात हो गया भयंकर ना, तेरे। मतलब भयंकर रात होए तो हमर लिए रात नहीं होए, वो सिर्फ भाभी के लिए होए। बता नहीं, बता, बता। डोसा खात हे भाई, चटनी नी लाए हे। बर्थडे गर्ल गिर गए बेचारी हा। हाय, ये दे, और भाभी जी। ए बर्थडे गर्ल अपन फुग्गा के लिए लड़त हे, है ना? समझदार हे बच्ची, अपन पैसा पापा ला दे हे हिफाजत से। पापा से तो रोज, पापा का रोज पापा का राइस तो मिल जाएगा। हाँ। और गुब्बारा के अच्छा, उठा के दे फिर रोई। अच्छा, उठा के। नीचे गिर गई। बड़े भैया, आओ बड़े भैया। थोड़ा सा हाइट, हाइट थोड़ा सा। देख लो थोड़ा सा। राधे, राम, राम, राधे, राधे, राम। ठीक, ठीक, ठीक। लच्छू खुद का वीडियो बनाऊंगा आज भाई। बहनी करे। अरे, अरे, कैमरा ऑपरेटिंग। ए लच्छू, वीडियो बनाओ, व्लॉग चालू करो, वीडियो। अरे लच्छू, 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 लच्छू। अरे, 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 ओहो, व्लॉगर, नंबर 1 व्लॉगर। ले, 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 ले। रामायण भी स्टार्ट होने वाला है। डोसा स्टार्ट होत हे बना, डोसा खाएंगे। दस हम लोग को मिला बहुत ही खुशी के साथ। बैठो, बैठो, पर जगह जगह। भात वाले खाली है, चलो। तो हमारा आज दोस्त मिले हैं। जाता हूँ ज़्यादा खुशी के साथ, पता नहीं जगह खाली तो है एक जगह। हम कर दिए भाई। खवा राशि, हैं? एक काम वाला खवा राशि, प्लीज। और सब्सक्राइबर लोग। सच्ची बहुत अच्छा लगा था। इनका चटनी भी बहुत ज़्यादा अच्छा है। तो ये डोसा अब हमन खतम करके मिलथन आप मन ला। खतम। पानी पिए बर जात हन अब हमन ह। अउ कथी सब मन खोजत हे। ये बोल देख के एकदम हंसत हे। कथी संगे लखाओ कहीं झगड़ा करत हे। आ गया, आ गया। हमन खा रहे ना, अभी गुपचुप खाएंगे करके पहुंचे हैं। बहुत ज़्यादा भीड़ है। राशि, सबसे पहले राशि खा, फिर एक ठन मोर बर। राशि जल्दी झोंका, जल्दी झोंकाना चाहिए। बहुत टाइम हो गया, बर्बाद नहीं मिला थे। फाइनली मोर लिए भी मिलिस हे। पीछे से एकदम ज़्यादा लाइट आ रही है। खा, खा, खा। ईशान। खा मेरे, यामी। दिशा, यामी। खा रही है, खा रही है। R K R C G star. R K R C G star. हाँ, सी जी स्टार, ये। ये, ये। बोला करा दे। बाद में देखना आप। सर चढ़ जाओ बन के। तो अभी हमन घर आ गे हन, तो वीडियो ला करथों मैं एंड। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो अपन दोस्त मन के जरूर शेयर करो, लाइक करो, कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो जेमन नहीं करे हो। Hello, hello, hello. Hello, hello. Hello, hello.